कितना झन पाही इटुर गाने में कब खुजे আমার আদিবাসী simple and humble মানুহ হয়, চিধা চাধা মানুহ হয়। এই আদিবাসীক আপোনালোকে খং নুঠাব। কাকাল হয় নাই? হয় না নহয়? একবার ধানুকের পাঁচা লাগাবই নি, এবার আমি চুপে নাই রাখবই। কাকাল হয় না নাই বলা? এবার ধানুকের পাঁচা উঠাবই কি নাই বলা? এবার কে ধানুকের পাঁচা মাংরি উরাংকের যশ রাহি সিধু কানু বিরসা মুন্ডা চাঁদ ভৈরব কের খুন কের लिकुन हम इबार लड़ाई करबो। साथे साथ आसाम के 18 जन साइड मान के लिकुन इबार माथा में बांध कुन इबार लड़ाई करे निकलबो। चाले न नहीं बोला? चाले न नहीं प्यारे भाई बहन मान चैलेंज करबो। इबार एसटी हमें लेके छोड़बो। और एसटी मोर लागिन नहीं लवा थो, मोर जात कर लागिन मोय देखलाई आगे बढ़ा थो। এই ফর্মুলা এই মাকসাদ से আমি ওলাই কোনা বই। হই না নাই बोला? হই না নাই? आज सरकार যদি चाहता खोले दुखिया आदिवासी राइज के कितना मालदार कर देख पाता, लेकिन हमने से पीछे आवाज जात मान के मालदार कर दिलाक और हमार जात के आज में भिखारी बनाए को रखे। उठा हमार जात के दाई लगे नहीं बोला तो? अरे दारू के नहीं खेलबे, के दारू नहीं खेल, सबको तो खान खान ना नहीं, खाली हमार जात के बदनाम करले मानबोय। सेकार से बार देखाय देबोय हमी दारू खाई कोनो साला पॉलिटिकल में मन के हारुआ बोई। का काल होय ना होय कोन होय? ओ बिल्कुल दारू खाए माना है, ओ बिल्कुल दारू नहीं खाए लगे, ओ दारू के उमान के ठूसे लगे बोला होय ना नहीं? इबार ओ दारू उमान के ठूसबोय, चला चोर दार से बार चैलेंज लगबोय, ओ दारू उमान के ठूसबोय और पॉलिटिकल राइट्स उमान के यहाँ से खेदाबोय। हमार अधिकार हमें निजे हाथ में लगबोय। उतना दिन उमान के खाए के सुविधा दिले, उतना दिन एमएलए एमपी होए के सुविधा दिले, एखान से नो चांस होय ना नहीं बोला? होय ना नहीं? हमारो एखान पाड़ी रा, हमने एखनो इंग्लिश मीडियम पाड़ी, एखान हिंदी मीडियम पाड़ी, बोरो मीडियम पाड़ी, असमिया मीडियम पाड़ी, सेकार से हमने कर लेक्चर अधिकार है ना नहीं? है ना नहीं? এটা আমার अधिकार बानी ना नहीं? तो सेहला एबार है चैलेंज के लिए कोनो आग बढ़बोय। प्यारे भाई और बहन मान एबार पंचायत इलेक्शन है, ये पंचायत इलेक्शन में हमें आदिवासी से खेलाबोय। और क्यों हमारा आदिवासी कैंडिडेट से क्यों पैसा पाती आसरा नहीं करबा पारले, हमें निजे पैसा दी कोनो हमार कैंडिडेट के जिताबोय। पंचायत इलेक्शन है, उकर पीछे बीटीआर इलेक्शन है, उकर पीछे एमएलए इलेक्शन है। तो एमएलए इलेक्शन में हमें चला लागबोय जोरदार से। हमार आदिवासी कर कहाँ पार्टी में बेलेग बात पार्टी नहीं होलो आदिवासी जात बिल्कुल उठाबोय और उके हमें बिना पैसा में दी कोनो हमें वोट दी कोनो देवाबोय। एहटा लगे एकता कर साइन। ढेर आदमी मान बोले ना एकता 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 टाका दुकान में पावे लेकिन लियान बा एकता उसा नहीं रहेला। सेकासी बार पॉलिटिकल राइट में देखाबो, ये बार इलेक्शन में आदिवासी कर वोट बिना पैसा में आदिवासी कैंडिडेट के देबोय और एक कैंडिडेट ओलाबोय যেখান पॉलिटिकल पावर हाथ में लगबोय ने सब सरकार के नाचुआ देख पारबोय। सेलाई चला এবার জন आदिवासी कैंडिडेट के खड़ा करबोय, उके हमें पैसा लेकुन নাই पैसा देकुन जिताबोय कि नहीं बोला? होय कि नहीं? चलाई करले प्लान पुलिस हमें सबके मिलजुल कुन बनाबोय। प्रदीप नाग एकला बनाक नहीं पारे, এটা গোটা রাজ্য আসাম से ओलाबोय হলে দেখবা নাই হলো দুইটা एमएलए हमें दिसपुर में ढुका देख पारबोय। सुपाट रात घाट आदिवासी चाली नहीं बोला? चाली नहीं? कोनो जानक নাই जानक এবার दिसपुर में भेजबोय उ खाली एसटी दे मात्र बोली होय ना नहीं बोला? ए दुनिया कर MA pass BA pass कर भेजली उमा तो मोचड़ाय मोचड़ाय असमिया बतियाते दिन जाते, बृहत्तर रकमर अंग नाक नाकान पाता नाके वो असमिया बतियाते दिन जाते হয় না নহয়? আমার সঞ্জয় কিষাণ মান একেবারে আমি অসমৰে অমুক তমুকে এনে সব লুটাই চাটাই যাতে সেরকম তেরস গলা মই তো একেবারে বগা শার্ট পিন করে একদম পিন को না যাবাই এনে জায়ত के माटी एक বিদা নাখে সেরকম পল্লব লোচন দাস সেরকম আমি के कामाख्या प्रसाद तासा एमपी लागे भाई कम से कम तो उत्थापन करना रे भाई। हमार जात के बात तक माटी बागान कर लुटाए जाते, कंपनी 68टा बागान बिक्री हुई गला, हमार उन नेता मन कर कोनो आता पाता ना के ईमान का कहे ना यस सर होबो सर कर दिम सर और कोनो नहीं करे। हमार जात ले कोनो करे मन के दो माहे। अरे बोरो मन करे एमएलए एमपी निजोर जात ईमान ओपन काम करे ना, देखा विश्वजीत दुईमार ईमान ओपन काम करे ना, तो हमार जात मन थोड़ा ला हमार जात ले काम करे नहीं पारे नहीं बोला तो पारबाई कि नहीं? तो एरकम एमएलए एमपी के हमें घेराव करबो कि नहीं बोला तो?